नमस्ते। खबरें दी खबर, इक नमां एपिसोड। ते तुं'दा सारें दा मता मता धन्नवाद, जि'नें 26 जनवरी दियां सानूं बधाइयां दित्तियां पूरी टीम गी। साढ़ी बक्खी दा बी तुसें गी मता मता तुं'दा शुक्रिया, धन्नवाद कि तुसें हर त्यहार, हर जो बी दिन आंदा, साढ़े कन्नै जुड़दे ओ ते ओह्दे पर बधाइयां दिंदे ओ। अस बी तुसेंगी दिन्ने आं। इ'यै साढ़ा रिश्ता आपूं बिच्चें इ'यां चलना असें। और मते सारे साढ़े दोस्त जेह्ड़े मैसेज करदे न, लाइक करदे न, शेयर करदे न, उ'नेंगी परतियै इक्को बारी इक्को गल्ल आखनी ऐ कि एह्कड़ा मीटर खिच्चियै रक्खो, दब्बियै रक्खो। जिन्ना ज्यादा शेयर करगे ओ, इन्ना ज्यादा डोगरें तगर पुज्जना। अज्ज साढ़े कोल बाकी प्रोग्राम शुरू करने कोला पैह्लें तुसेंगी सनां, जर्मनी तों इक मैसेज आए दा साढ़े कोल। वंश पावा, रौह्ने आह्ले अखनूर दे न, जर्मनी च स्टूडेंट न। उ'नें लिखे दा कि इत्थै जम्मू दे जिन्ने बी साढ़े कन्नै स्टूडेंट हैन, अस तुं'दा प्रोग्राम पूरा दिक्खने आं एह्कड़ा, और इक दूए गी शेयर बी करने आं, और सानूं इ'यां लगदा कि अस अखनूर गै बैठे दे आं, जम्मू च गै बैठे दे आं, ते डोगरी दा प्रोग्राम बड़ा मजा आंदा तुं'दा दिक्खने दा। एह् स्टूडेंट न ते अखनूर दे रौह्ने आह्ले न, जर्मनी च इसलै पढ़ा दे न। ओह् आखदे, जम्मू दे जिन्ने बी स्टूडेंट हैन डोगरे, अस अपने बिच्च बेहियै सारा तुं'दा प्रोग्राम दिक्खने आं, इक दूए गी शेयर बी करने आं। मजा आंदा जिसलै जम्मू कोला बाह्र, दूई स्टेट जां स्टेट कोला बाह्र कुसै बी कंट्री च साढ़े जेह्ड़े जागत इत्थूं गेदे न, कोई बी डोगरा, जिसलै ओह् उत्थूं मैसेज करे, जिसलै ओह् प्रोग्राम गी दिक्खे, साढ़ा बी हौसला बधदा कि नेईं, अस बी कम्म करा दे आं ते लोक दिक्खा दे न। ते साथियो, बस इ'यै जेहा कम्म चलदा रौह्ना चाहिदा। ते सारें कोला पैह्लें तुसें अज्ज इक दस्सने आं गड्डी। गड्डियां तुसें बड़ियां दिक्खी दियां होनियां। इक गड्डी दिक्खो जेह्ड़ी मरमत तों डोडा आवा दी ऐ। क्या गड्डी ऐ महाराज, मजा आई जाग दिक्खने दा। एह् दिक्खो निक्का हारा वीडियो, गड्डी इक सानूं भेजी दी कुसै ने कि साढ़े गड्डियां इ'यै लेइयां चलदियां न, रोड जेह्ड़ा ओह् खड्डो खड्ड ऐ ते असें कि'यां पुज्जने होन्ने आं मेन रोड धोड़ी। एह् गड्डी दिक्खो, बड़ी मजेदार ऐ जी। दिक्खी लेई, एह् बी गड्डियां हैन। और बड़ियां मजेदार गड्डियां इ'यै लेइयां होंदियां न। जिसलै निक्के निक्के होंदे हे ना, इ'यै लेइयां गड्डियां खेतरें च अस बी बड़ियां बनांदे हे इक दूए कन्नै। तो इक बचपन होंदा हा अपना, ओह् पराना टाइम कुत्थै खत्म होई गेआ ओह्कड़ा कल्चर। हून आधुनिकता दी इन्नी दौड़ ऐ कि कुसै गी पता गै निं लग्गा दा कक्ख बी केह् चला दा। खैर चलो, अज्ज इक गीत तुसें गी सनाना ऐ। एह् मां पुत्तर दी जुगलबंदी ऐ, सन्नासर प्हाड़ें च रौह्ने आह्ले न। और मां पुत्तर एह् गीत गा दे न, "वादा करियै नेईं नभाना बेईमानी होंदी ऐ।" एह् मां बेटे दी जुगलबंदी ऐ और बहुत अच्छा गाए दा ऐ, प्हाड़ी डोगरी गीत ऐ। और इं'दी दौनें दी तुस सुनगे ओ, क्या जुगलबंदी ऐ दौनें दी मां पुत्तर दी। और बड़ा मजा आंदा दिक्खियै इ'यै जेह् प्रोग्राम। एह् दिक्खो तुस, बहुत मजेदार गीत ऐ। वादा करके नेईं मिलना, ओ बेईमानी होंदी ऐ। हो जेह्ड़ी पितलूरी बंग, ओ नशानी होंदी ऐ। ओ जेह्ड़ा गोरा रंग लाल, ओ जवानी होंदी ऐ। ओ जेह्ड़ा कजला सुर्खी पाना, ओ जतानी होंदी ऐ। ओ ज्यादा अंदर बाह्र चलना, ओ बदनामी होंदी ऐ। ओ जेह्ड़ा कजला सुर्खी पाना, ओ जतानी होंदी ऐ। ओ जेह्ड़ा कजला सुर्खी पाना, ओ जतानी होंदी ऐ। ओ ज्यादा अंदर बाह्र चलना, ओ बदनामी होंदी ऐ। ओ ज्यादा अंदर बाह्र चलना, ओ बदनामी होंदी ऐ। दिक्खेआ तुसें, है ना जुगलबंदी? और सुर दिक्खो पक्के, और तान पूरी प्हाड़ी राग। मजा आई जंदा इ'यै जेह् गीत सुनने दा। साढ़ा डुग्गर कल्चर जेह्ड़ा बड़ा भरोचे दा, संजोए दा पूरा ऐ। पूरा डुग्गर, डोगरी साढ़ी विरासत जेह्ड़ी ऐ ना, बस इसी लोकें तगर पजाना ऐ। एह् सन्नासर किन्नी दूर ऐ पत्नीटाप दे उप्पर प्हाड़ें च, उत्थै दे एह् रौह्ने आह्ले न। किन्ना अच्छा गांदे न। अगर इ'नेंगी अच्छा प्लेटफार्म लब्भै, ते कुतै दी कुतै पुज्जी सकदे न। ते साढ़ी कोशिश ऐ इ'नें लोकें गी प्रमोट करना, तुं'दे तगर पजाना। साथियो, हून अग्गें चलचै, खबरें दी खबर। ते तुसें गी खबरां चार सनाई लैचै। इक खबर बड़ी अच्छी ऐ कि बैंक आह्ले अज्ज स्ट्राइक कीती सारे, आल इंडिया बैंकिंग जेह्ड़ी अफसर एसोसिएशन ऐ, इ'नें आखेआ भाई सानू बी 5 दिन दा वीक, दो छुट्टियां देओ, 5 डे वीक होना चाहिदा बैंकें च। जाएओ कदें, State Bank of India, Central Bank of India, Punjab National Bank of India, lunch time होई गेदा जी, बाद च आओ। जां लोक लाइन च लग्गे दे, अपने स्हाबै दा कम्म होआ दा, मती सारियां कंपलेनां होंदियां न। अपना सिस्टम बी सुधारने पौना, सारा सिस्टम बैंकिंग दा। बैंक जेह्ड़े न, लोकें दे पैसे कन्नै चलदे न। ठीक ऐ, 5 डे वीक होना चाहिदा, तुं'दी बी डिमांड स्हेई ऐ कि सवेरे कोला शामीं धोड़ी कम्म करना, डिमांड तुं'दी बी अच्छी ऐ, लेकिन लोकें गी सुविधा मिलै ते फिर उ'नेंगी 5 डे वीक कन्नै बी कोई टेंशन निं होंदी। बाकी तुं'दा मसला सरकार कन्नै, ओह् तुस करदे र'वो। ओह्दे बाद इक होर खबर, नशैरे वाइन शाप च चोरी होई। पिच्छों कंध तोड़ियै बंदे आए, सारा समान चुक्कियै लेई गे, पैसे निं लैते उ'नें। उ'नें आखेआ, "दूआ समान देओ जेह्ड़ा चाहिदा, ठंड बड़ी ऐ।" ओवर चार्जिंग चला दी नी, करियै निं घर-दार पूरा। हर जगह जाओ जित्थै ओवर चार्जिंग मारे, ओसी हर क्वार्टर हाफ बोतल पिच्छे ना चंगा खु'ल्लियै लुटदे न। इ'यै लेह् फिर बंदे गी पेई जंदे चोरें गी मोर, लेई जंदे इक दिन माल लद्दी लुद्दियै सारा ते कम्म पूरा होई गेआ। ओह्दे बाद इक होर खबर, जम्मू यूनिवर्सिटी च अज्ज स्टूडेंटें परतियै नेशनल लॉ यूनिवर्सिटी गी लेइयै प्रदर्शन कीता। रोड पर आए, पुलिस कन्नै हाथापाई बी होई, धक्का मुक्की बी होई कि भाई नेशनल लॉ यूनिवर्सिटी जेह्ड़ी ओह् जम्मू च बननी चाहिदी ऐ, कोई आखा दा रजौरी पुंछ च बननी चाहिदी ऐ, कोई आखदा कि दौनें दे सैंटर च बनी जा, कश्मीर ते जम्मू च रामबन बनी जा, बडगाम च प्रस्तावित ऐ, बननी कुत्थै अजें कोई पता निं, लेकिन जेह्ड़ी शिक्षा मंत्री उ'नें बी पिच्छे ही आखी ओड़ेआ हा कि उत्थै बनै, दौनें संभागें दे जेह्ड़े स्टूडेंट न उ'नेंगी परेशानी निं होए। अगर रजौरी आह्ली बक्खी बनदी ऐ ते उद्धर बी मुगल रोड बने दा ऐ, उत्थै बी ठीक ऐ। अगर रामबन बनदी ऐ ते हाईवे चला दा, ओह् बी ठीक ऐ। ते एह् दो गै बनानियां, इक जम्मू च बनाई ओड़ो ते इक श्रीनगर बनाई ओड़ो, सारें आस्तै ठीक ऐ। चाहिदी ते ऐ, पर इक जगह निं चाहिदी, फिर दौनें जगह चाहिदी। क्योंकि जम्मू कन्नै भेदभाव हर बारी ते बर्दाश्त होंदा निं ऐ। हून डुग्गर प्रदेश ऐ ते एह्दे बी 10 जिले न, इत्थै बी मते सारे जागत पढ़ने आह्ले न। ओह्दे बाद च हून इक होर खबर, बीजेपी ने आखेआ कि जेह्ड़े सीएम उमर अब्दुल्ला न, एह् जम्मू कन्नै भेदभाव करा दे न बिजली दे मुद्दे पर। खाली बिजली दे मुद्दे पर हर जगह होआ दा। जम्मू कन्नै केह्ड़ी जगह पर भेदभाव नहीं होया? जेह्ड़ी बी कोई चीज ऐ, जम्मू गी इग्नोर कीता जंदा ऐ। ते बीजेपी गी एह् बी चेता रक्खना चाहिदा, बजट सैशन जेह्ड़ा हून लग्गना, ओह्दे अंदर टेबल खड़काएओ, जम्मू कन्नै भेदभाव बंद करो। 29 ने ते 14 बाकी आह्ले न, अगर ओह् बी बोलन ते 43 होंदे न। 43 जिसलै आखङन जम्मू कन्नै भेदभाव बंद करो, अपने आप बंद होई जाना। लेकिन पार्टी पॉलिटिक्स कोला उप्पर उट्ठियै तुसें गी एह् आवाज चुक्कने पौनी। खैर साथियो, एह् खबरां हियां। हून चलने आं अपनी फैमिली कोल, जेह्ड़े सानू कमेंट करा दे न, साढ़े कन्नै अपना रिश्ता पूरा होर पक्का होआ दा, शेयर करा दे, अपने दिला दियां गल्लां शेयर करदे कुछ, अस बी उं'दे कन्नै गल्लां करने आं, मजा आई जंदा प्रोग्राम दा, क्योंकि असें प्रोग्राम डोगरी च शुरू कीते दा, डोगरी भाशा दे प्रचार प्रसार आस्तै। ते साथियो, अ'ऊं तुं'दा अपना पवन शर्मा। हून चलचै अग्गें। कृष्ण कुमार जिंदराई होर लिखा दे न कि तुं'दा कल पिच्छे फोटो दिक्खेआ 26 जनवरी पर बर्फ कन्नै भरोचे दे बिच सैनिक खड़ोते दे, ते 1990 दा समें याद आई गेआ, जदूं कारगिल तू जंस्कार 150 किलोमीटर गेआ, ते उसलै बी इ'यै लेई बर्फ लभदी ही उत्थै, ते अज्ज ओह्दे कोला बी ज्यादा बर्फ पवा दी ऐ। इस बर्फा दे बिच जेह्ड़े फौजी उत्थै ड्यूटियां देआ दे न, उ'नेंगी साढ़ी बक्खी दा सल्यूट ऐ। ते पूरी न्यूज़ रूम दी टीम जेह्ड़ी ऐ, सारे फौजियें गी जै हिंद, जेह्ड़े इन्नी कठिनाइयें च बी देश दी रक्षा उत्थै करा दे न। ओह्दे बाद च जनक शर्मा होर लिखा दे न कि डांस बड़ा अच्छा हा जेह्ड़ा कल तुसें दस्सेआ। संजय अबरोल होर लिखा दे न कि भारत माता की जय, जय हिंद, 26 जनवरी दी तुसें बधाई। कैप्टन मान सिंह चौहान ने ओह् लिखा दे न कि कोई कविता ते डांस बड़ा अच्छा लग्गेआ और 26 जनवरी दी पूरी टीम गी मती मती बधाई। दर्शन लाल सलोत्रा, जनक राज गुप्ता, पंजाबू राम, पूरन चंद एमएलए, विशाल सलोत्रा, मदन डब, रितु डब, एह् बी लिखा दे न, "जय डुग्गर, जय डोगरी, तुं'दा प्रोग्राम बड़ा अच्छा लग्गेआ और 26 जनवरी तुसेंगी बधाई।" अजय डब, रिंकू डब, गिरधारी लाल सलोत्रा, सुनील सलोत्रा, धारिका सलोत्रा, सोनू सलोत्रा, अश्विनी सलोत्रा, एह् सारे गै ब्यासपुर प्रहलाद दी पूरी टीम ऐ साढ़ी। एह् साढ़ा प्रोग्राम दिखदे न और सानू मैसेज करदे। तुं'दा सारें दा मता मता धन्नवाद और तुसें जेह्ड़ियां 26 जनवरी बधाइयां दित्तियां, तुहानू बी मती मतियां मुबारखां। बलदेव राज होर लिखा दे, रिपब्लिक डे दी तुसेंगी मती मती बधाई, जय डुग्गर जय डोगरी। वेदपाल शर्मा होर बी लिखा दे न, जय डुग्गर जय डोगरी, 26 जनवरी दी तुसेंगी बधाई। ओह्दे बाद च सन्नी राजपूत होर लिखा दे न कि 26 जनवरी दे ध्याड़े दियां, गणतंत्र दिवस दियां पूरी टीम गी मती मती बधाई ते जय डुग्गर जय डोगरी। बलवंत जसरोटिया होर बसोली दा लिखा दे न कि जय हिंद। तुसें बी 26 जनवरी दी पूरी बधाई। सौरभ समनोत्रा होर ने, एह् लिखा दे न कि रिपब्लिक डे दियां पूरी टीम गी मती मती बधाई, और टीम जेह्ड़ी ऐ बहुत अच्छा कम्म करा दी ऐ। डोगरी दा शो जेह्ड़ा चला दा सारे दिक्खने और अच्छा लगदा ऐ। राकेश जराल होर बी लिखा दे न, "जय डुग्गर जय डोगरी।" गीता देवी होर बी लिखा दियां न कि 26 जनवरी दी बधाई और जय डुग्गर जय डोगरी। ऋषि कुमार पावा होर, जिंदी असें तुसें कल 26 जनवरी कविता दस्सी, जेह्ड़ी तुसें सुनी, ओह् लिखा दे न कि तुं'दा मता मता धन्नवाद कि तुसें मेरी कविता गी 26 जनवरी आह्ले दिन अपने प्रोग्राम च शामिल कीता। बिल्कुल है गै 26 जनवरी पर कविता ही बड़ी अच्छी, तो असें दस्सी। बालकृष्ण गोस्वामी होर लिखा दे न, "जय श्री राम।" प्रीतम लाल होर लिखा दे, "जय डुग्गर जय डोगरा।" ज्योति प्रसाद होर लिखा दे न, "जय डुग्गर जय डोगरा, मती मती बधाई।" प्रदीप सिंह जम्वाल होर लिखा दे न कि 26 जनवरी दी पूरी टीम गी मतियां मतियां मुबारखां और जय डुग्गर जय डोगरी। ओह्दे बाद च विजय बराल होर लिखा दे न, "जय हिंद।" अजय सिंह होर लिखा दे न, "जय डुग्गर जय डोगरी।" ओह्दे बाद च वंश पावा दा मैं तुसें मैसेज स्टार्ट च गै दस्सेआ, जर्मनी तों भेजे दा। ओह्दे बाद भूमि पावा, इंदी सिस्टर न, ओह् चंडीगढ़ च पढ़ा दियां न, स्टूडेंट न। ओह् आखा दियां कि अस बी सारियां स्हेलियां जेह्ड़ियां इत्थै न, मैक्सिमम पंजाबी बी डोगरी समझदे न, ते अस सारे प्रोग्राम दिक्खने आं थुआढ़े, और आपूं बिच्चें शेयर बी करने आं, और सारे किट्ठे बेहियै दिक्खने आं 9 बजे स्क्रीन पर लाइयै, और बड़ा मजा आंदा। तुं'दा मता मता धन्नवाद। ओह्दे बाद च विवेक शर्मा होर न, सुरेंद्र एस मन्हास होर न, रणवीर चिब होर न, जेह्ड़े अच्छे लेखक न, विजय वर्मा होर, मोहन लाल जी, कुलदीप शर्मा जी, एह् सब लिखा दे न, "जय डुग्गर, जय माता दी, जय डोगरा।" विपिन वर्मा होर न, श्याम लाल शर्मा होर न, श्याम लाल होर न, सुरेंद्र कुमार होर न, एस रैना न, कांता शर्मा होर न, रमन पावा होर न, एह् सब लिखा दे न कि मतियां मतियां मुबारखां 26 जनवरी दियां। और रमन पावा होर लिखा दे न कि आरआर कैंप सुरनकोट दे बिच सारे जवानें गी तुसें जेह्ड़ी कल बधाई दित्ती, ओह् सारें गी तुसें गी बापस तुसें जय हिंद बोला दे न ते उं'दा शुक्रिया अदा करेओ। आखा दे न कि जय हिंद सारे फौजियें गी मेरी बक्खी दा, कि तुस, बर्फबारी चला दी ऐ, ठंड ऐ, इसलै एलओसी पर सुरक्षा करना बड़ा बड़ा जरूरी ऐ और तुसें गी साढ़ी बक्खी दा सल्यूट ऐ, जय हिंद। ओह्दे बाद च विकास राजपूत होर न, पलविंदर कुमार होर न, राजेंद्र शर्मा न, प्रदीप सिंह न, ओह्दे बाद राजेंद्र अत्री होर न, गुरदास राधे होर न, एह् लिखा दे, "नमस्ते, 26 जनवरी तुसें पूरी टीम गी बधाई और जय डुग्गर जय डोगरी।" तुसें सारें गी बधाइयां जी। जुगल शर्मा, विजय बराल होर लिखा दे न, "जय डुग्गर जय डोगरी।" इंजीनियर अशोक जी एल बाली होर न, ओह् यूजीसी दे मुद्दे पर गल्ल करना चांह्दे न कि एह्दे पर दिक्खो, असें एह् प्रोग्राम चलाए दा, तुस साढ़े फेसबुक, यूट्यूब दे चैनल पर दिक्खी सकदे ओ। अज्ज असें यूजीसी दे पर पूरा इक प्रोग्राम कीते दा, में, दीपक खजूरिया ते विकास शेखर शर्मा, त्रौनें असें दस्से दा ऐ कि आखिर मुद्दा एह् ऐ केह्, तुस पूरा ओह्दे पर दिक्खी सकदे ओ। जुगल शर्मा, विजय बराल होर लिखा दे न, "जय डुग्गर जय डोगरी।" ओह्दे बाद च अशोक सैनी होर लिखा दे न, "जय डुग्गर जय डोगरी।" जेपी बाली होर लिखा दे न कि "जय डुग्गर जय डोगरी, 26 जनवरी तुसें सारें गी बधाई।" तुस जि'यां गल्लां करदे ओ, इ'यां लगदा साढ़ा भ्राऽ गल्लां, सारे भ्राऽ आपूं बिच्चें डोगरे सारे इक दूए नै जुड़े दे न, ते इ'यै जेहियां मिट्ठियां गल्लां करगे ते होर ज्यादा अस इक दूए नै जुड़गे। सन्नी राजपूत होर लिखा दे न कि सानू तुस अपना नंबर भेजी देओ, ओह्दे पर कोई गल्ल असें, में तुहानू दस्सी ओड़ना कि तुसें नंबर असें व्हाट्सएप जेह्ड़ा तुसें कमेंट कीता ओह्दे च में भेजी ओड़े दा, जेह्ड़ी बी तुसें कोई डिटेल ऐ शेयर करी सकदे ओ। विक्रांत शर्मा होर लिखा दे न, यूजीसी पर गल्ल करो, ते बिल्कुल असें अज्ज गल्ल कीती दी ऐ, तुस साढ़े फेसबुक, यूट्यूब चैनल पर दिक्खी सकदे ओ। यूजीसी दा पर असें कम से कम बी 15-20 मिनट दा प्रोग्राम कीते दा, ओह् बी दिक्खी सकदे ओ। संजय गुप्ता होर लिखा दे न, "जय हिंद, जय जम्मू, जय डुग्गर, जय डोगरी।" ते साथियो, एह् अज्ज दे कमेंट्स हे जेह्ड़े साढ़े कोल आए दे हे, पूरे जेह्ड़े लोकें सानू मैसेज भेजे दे हे। कोई अगर रेही गेदा होग ते गुस्ताखी माफ, क्योंकि जिसलै टीम लिखदी ऐ ते कोई मैसेज छड़ोई बी जंदा बिच्चा। मते सारे लोक आखदे साढ़ा नांऽ निं बोलेआ। अस सारें दे नांऽ बोलने आं, जो साढ़े कन्नै कमेंट्स करदे न, जो सानू कोई लाइक करदा, शेयर करदा। शेयरिंग थोह्ड़ी ज्यादा रक्खो ताकि सारे डोगरें तगर प्रोग्राम पुज्जे। ते कल फ्ही मिलगे इक नमें एपिसोड च। जय डुग्गर, जय डोगरी, जय माता दी।